आई आई, आज तो बहुत देर कई नहीं रहुआ आवे में। हम कब से राउर प्रतीक्षा करत रहनी। आज तो रहुआ बड़ी खुश दिखाई देत बड़ी राजगुरु जी। काहे रहुआ नहीं खी का? वाह, का चाल चले बानी। ऊ इरनिया के कैसे रोक के रखनी और सही समय पर आपन तीर चला देनी। ऊ बकलोलवा के स्वर्ण मुद्रा के थाल तो गइल तेल लेवे। राउर भी तो थाली मारल गए। अरे हमार गइल कोनो बात नहीं, पर ओके नहीं मिलल, ये बात के खुशी बा हमके। राजगुरु जी, हमरे विचार में ज्यादा खुश होए का जरूरत ना बा। अरे वाह, अपना जीत पर खुशी ना भइल तो फिर कब होई? हाँ? रहुआ काहे भूल जाइला कि जब जब आप ओके चूना लगोले बानी ऊ रहुआ से कई गुना ज्यादा भरपाई करौले बा। हाँ, बात अब पूरा सांप के तरह आखिन में आपन छवि बसा लेवेला। अब का करी? मामा राजगुरु न सुधरल राजगुरु। आराम से बैठल रही, अब का कल जा सकेला? अरे भाई कुछ वार करी तो हम कम नहीं खी ना। अरे हाँ रक्षा मंत्री जी, और गुप्तचर के का भइल? अब से ओ कमबख्त के घर में जवन कुछ भी होई हमने के मालूम पड़ जाई। अरे वाह, अब बचकर कहाँ जाई? ओ बकलोलवा के ओकर एक एक रहस्य पर ओके ऐसन नाच नचाइब कि वापस गांव के राह ना दिखा देनी तो हमरो नाम ताताचारी नाई। राजगुरु जी, आपके एगो अच्छा बात ई बा कि आप डर के बहुत जल्द भुला देवेनी। कैसन डर? कौना डर के बात करता नहीं रहुआ? वो है दुष्ट सांप, नागिन जैसन छवि। अभी तो आप डरात रहनी हैं, अब ओके दांव पटके के योजना भी। युद्ध में योजना सबके भी बहुत महत्व होला। रउआ आज दोनों जीत के भी हार गईनी। जीत हार त लागल रहेला मगम्मा। प्रश्न स्वर्ण मुद्रा के भी नहीं खे। प्रश्न बा कि राजगुरु भांजी मरले बाड़न आ दरबारी लोग अपन चालाकी देखौले बाड़न और हमनी के बुद्धू समझलन। अब एगो और लड़ाई के हिसाब शुरू हो गइल बा। 100 स्वर्ण मुद्रा के बदला हम 1000 स्वर्ण मुद्रा से ना लेहनी तो हमार नाम भी तेनाली ना। चला देखा तनी कि ई और का करता और हम का करतानी। रउआ का करे? सोच रहल बानी। मामा त हमके लागत आई सब्जी वाला के अपन एगो हथियार बनावता ना, उसे अब का करवाए चाहता ना। इस सब्जी वाला बात संदेह के दायरा में, परंतु ध्येय जब तक समझ में ना आवे कुछ भी निश्चय के साथ कहल जल्दीबाजी हुई। नजर तो रखे के पड़ी फिर भी। हाँ, अब हमार पत्नी इतना सावधानी ना लेही तक के लेही। महाराज, आज केकरा के मिलल स्वर्ण मुद्राए? ना, आज केहू के भी स्वर्ण मुद्रा ना मिलल है। काहे शत्रुंजय के प्रश्न के उत्तर तेनाली जी ना दे पैनी? हाँ, दे दिहले रहलन और हमेशा के तरह तेनाली राम जी घुमा के उत्तर भी दहले रहलन। फिर राजगुरु जी पहली बार मजाक करके
पूरा राज दरबार के हंसा देहनी। हम तीनों लोग के स्वर्ण मुद्रा देवे के आज्ञा देवे वाला ही रहनी। राजगुरु जी बात काट के बतौनी कि घोड़ा के व्यापारी बहुत देर से हमार प्रतीक्षा करता। फिर हम घोड़ा के खरीदारी के विषय में महामंत्री से बात करे लगनी और हम यही में छिपल कोनो चाल देखतानी। ऐसन काहे? हम वह व्यापारी से जब पूछनी तो वो तो कहलस कि हम सवेरे से ही प्रतीक्षा करत रहनी। ता एकर अर्थ त इहे भइल कि राजगुरु यही समय के प्रतीक्षा करत रहलन। गलत बात बा, हमनी के ध्यान रखे के पड़ी। आपके कहनाम उचित बा, अब से हम ध्यान राखब। और घोड़ा? हमके अभी अभी सूचना मिलल है कि हमारे एक पुराना व्यापारी भी आ रहल बा। लेकिन उनकरा के भी वही समस्या के सामना करे के पड़ी। हाँ, एक बात हमरा समझ में नहीं आवत महाराज, जब रउआ इतना वर्षन से घोड़ा मंगवाओतनी त यकायक ई समस्या कैसे खड़ा हो गई? वास्तव में जौना मार्ग से अरब और ईरान से घोड़ा मंगावल जात रहल है वो मार्ग अब सुरक्षित नहीं खे। अब जौन मार्ग बा वो बहुत जटिल बा। कुछ घोड़ा वो दुर्गम मार्ग के पार कैला पर मुँह जालन तो कई गो बीमारी से। त समस्या के हल कैसे निकली महाराज? देखी जौन उनकर वास्तविक हानि हुई ओकर हम भरपाई करब। हम एकरा खातिर पहले भी तैयार रहनी, किंतु प्रश्न ई रहे कि व्यापारी लोग के द्वारा बतावल गईल नुकसान के पुष्टिकरण कैसे हुई। महाराज, हम एगो मार्ग खोज निकलले बानी और ऊ हवे जौना व्यापारी के घोड़ा मर जाए ऊ ओ घोड़ा के पूंछ काट के ले आवे। हमनी के ऊ पूंछ के बदला में घोड़ा के दाम दे दिहल जाई। मुश्किल कबो बिना देखे भी देखल, कबो बिना सुने भी समझल, हर तरफ नजर रखल, सुदर प्रशासन नखक। सुदृढ़ प्रशासन रखलन, सत्ता के साथ जिम्मेदारी, मन में होके अपार सास। महाराज, हम सबसे पहले राज पुरोहित जी के प्रवचन खातिर आमंत्रित करतानी, ओकरा बाद हम आज के पहेली सुनब। अवश्य महामंत्री। महाराज के प्रणाम करत बानी। महाराज, राजधर्म यानी राजा के कुल कर्तव्य स्तर पर भेदभाव मत करी। एगो राजा का धर्म होला कि व्यक्ति चाहे कौनो धार्मिक समुदाय, सामाजिक और वित्तीय स्तर पर भी भेदभाव न करें त दंड के समय और ना ही पुरस्कार देत समय। किंतु हमनी के बात पर गर्व बा कि हमनी के महाराज राजधर्म के पूरी निष्ठा से निभावे ना। सत्य वचन, सत्य वचन। वाह राजपुरोहित जी, आपके प्रवचन के एक एक वाक्य याद करे लायक बा। धन्यवाद महाराज। हाँ, तब फिर आज के प्रश्न शत्रुंजय के बा। हमार प्रणाम स्वीकार करी महाराज। महाराज, तेनालीराम जी से आज के हमार प्रश्न ई बा, उ कौन वस्तु बा जौन हमनी के केवल 2 बार ही मिलेला? वाह वाह वाह। ऊ चीज जौन हमनी के केवल 2 बेर मिलेला, सारा जीवन में तीसरा बेर ना। जी महाराज। तेनालीराम, कौनो स्पष्टीकरण? जी महाराज। शत्रुंजय, हम
आपसे ही पूछल चाहतानी कि वो वस्तु हमनी के प्रकृति अथवा ईश्वर से मिलेला अथवा घर या देश या बाजार से। हाँ, ईश्वर चाहे प्रकृति से। हमनी के जब भी चाही जा एके 2 बार ले सकी ना जा। ना तेनालीराम जी, हमनी के मर्जी से ना, जीवन में केवल 2 बार ही मिलेला। शत्रुंजय, ऊ त एक ही चीज बा पर मिलेला 2 बार, बाल अवस्था में आ किशोर अवस्था में। जी तेनालीराम जी। वाह वाह तेनालीराम, वाह का उत्तर देहला हा। वाह। का मतलब? राजगुरु जी, रउओ के जीवन में ये चीज 2 बार मिलल रहे। राउर दांत। रोशनी चांद चलेला बंद शक्ल बनी हंसी हुए कहा के हम बल पड़ल बनी राजा के प्यारा सबके दुलारा और हम बस राजगुरु बेचारा हर सुबह नया योजना बनावेनी पर शाम में आकर हंसी सुनेली और गरीब ओकरा के कैसे मांगल जवाब दी। तेनाली के अंत तब फिर एगो पहेली हो जाए। हाँ माई, पूछी। र ना तो रग बन जाए, न नहीं तो गर, यदि ग कट जाए तो हो जाई नर। माई, हमके तो लागेला कि रउरा पास पहेली सब खत्म हो गईल बा। अच्छा, इतना आसान बता द जवाब। एक जवाब बा नगर। अच्छा, तो ऊ कैसे? वैसे कि नगर में से र हटाओ तो नग, न हटाओ तो गर, और ग हटावे पे हो जाई नर, तो भइल ना नगर। हाँ, ये है सही जवाब। हमके आश्चर्य भी होखेला और प्रशंसा करे के मन भी करेला। ही देखकर कि शत्रुंजय और तेनाली कितना आसानी से उत्तर के उलझा के ओके प्रश्न बना देवेलन और ऊ स्वयं में एगो पहेली लागेला। हमके खुशी बा कि ऊ दोनों हमार दरबारी हवन। हैं? ना, लेकिन हाँ जइहन। हम लगभग मन बना लेहले बानी। कुछ दिन बाद ठीक मौका पर शत्रुंजय के अपना दरबार में शामिल कर लेब। ठीक मौका मतलब? महाराज के जय हो। का समाचार बा? महाराज, सुरक्षा सचिव के सूचना दे दिहल गईल है, कल बिहाने वो उपस्थित हो जाई हैं। और कौनो आज्ञा महाराज? ना। महाराज के जय हो। महाराज, ए समय सुरक्षा सचिव के सुबह आवे के सूचित कइल, सब कुशल त बा ना? सब कुशल बा। गुप्तचर विभाग से सूचना हम शत्रु लोग के विषय में ही जानकारी ना लेवेली, नागरिक और दरबारी लोग के भी लिहिला। नागरिक त नाही, ई जरूर कोनो दरबारी के विषय में बा, जेकरा पे रहुआ कुछ संदेह बा। कुछ हद तक इहे है, परंतु संदेह और इस सतर्कता में अंतर होखेला। कैसन सतर्कता? केकरा प्रति बताई ना। हम वास्तव में यही मौका के बात करत रहनी है। हमार सदा से यह सिद्धांत रहल है कि यदि कोनो व्यक्ति कोनो भी कारण या संजोग से एकदम निकट आ जावेला तो हम ओकरा विषय में छानबीन अवश्य करवाइला। एक राजा के खातिर ई सतर्कता ओकरा के बहुत सारा कठिन परिस्थिति से बचा सकेला। लेकिन ई महाशय के हवे, हमरा अनुमान से दरबार में कोई नया व्यक्ति आइल बका जेकरा से आप प्रभावित होके के निकट बानी, काहे? हाँ, वो दरबारी बा।
शत्रुंजय जी के रक्षा मंत्री ले आइल बाड़न। ऊ कहलन है कि शत्रुंजय ऐसन ऐसन पहेली पूछेला कि बड़ बड़ लोग उत्तर ना दे सकेले। बस बुद्धिमान बा और ई मनोरंजक व्यक्ति बा। हमरा विचार से रक्षा मंत्री के निष्ठा पे संदेह ना कइल जा सकेला। हाँ, परंतु एक चतुर व्यक्ति केहू के भी प्रभावित करके आगे के रास्ता बना सकेला। हाँ, ई तबा गुप्तचर भी प्रतिभा के बल पर दूसरा राज्य में अपन स्थान बना पावेला लोग। यही कारण बा हमार सतर्कता के। हाँ, अर्थात ए छानबीन के उपरांत अगर शत्रुंजय में कोनो खोट ना पाइल गई तो वो विजयनगर के राज दरबारी बन जाई। हाँ, बिल्कुल सही कहलू। हमें नहीं मालूम कि रउआ के मालूम बाकी ना। हमार गुप्तचर बतौले रहल कि रात में महाराज महल के छत पर प्रतिदिन दरबार में भइल बात महारानी के बतावे ना और ओकर अवलोकन भी करे ना। ए पर महारानी टिप्पणी भी करनी। फिर तकाल राजगुरु जी के द्वारा स्वर्ण मुद्रा के आज्ञा के भटकावे के प्रसंग भी अवश्य आयल हुई। निसंदेह। इतना बरस बीतला के बाद रउआ हमके बताओ तानी कि दरबार में होखे वाला हर घटना महाराज महारानी के बतावेलन और उ टिप्पणियों करेली। राजगुरु जी, हमरो भी कुछ जिम्मेदारी बा, प्रतिबद्धता और प्रतिज्ञा भी बा, जेकर हम रक्षा मंत्री बनत समय शपथ ले रहनी। हम ऐसन बात गप्पा मारे खातिर तो ना बोल सकीला ना। बिल्कुल ठीक कहानी है आप। हमार कर्तव्य हमनी के मित्रता से पहले बा। हमहू गप से ध्यान रखब और महाराज के द्वारा ओके दिहल जा रहल भेंट के बारे में कुछ न बोलब। अब का सोचतानी? हम सोच रहल बानी ओ नुकसान के भरपाई कैसे करी। कौन सा नुकसान? उहे जवन महाराज के ध्यान भटका के हमार मोहरन के थाल डुबा देले रहे जब वो हमके स्वर्ण मुद्रा देवे के आज्ञा देवे वाला रहन। फिर तो वो अपन वार चलावत रही। तबे तो सोच रहल बानी कि का करी कि वो फिर कबो ऐसन कोशिश दोबारा ना करे। सोची सोची, जब तक सोच ना लेम तब तक खाना तो खाएम नहीं। काहे? हाँ, फिर तो शायद भूखा ही सुते के पड़ी। अच्छा बा। भूखल पेट सुतल अच्छा। भूखे पेट दिमाग ज्यादा दौड़ेला। ठीक बा, फिर हम बना के रख देतानी। अगर कोनो युक्ति समझ में आ गई तो खाना खा लेम, ना तो फिर सूत जाएम बुखाई ले। ठीक बा। खाना के थाली के साथ 2 गुलाब जामुन भी रख दिया। एगो के जगह पे 2 एगो हमरा खातिर आ एगो राजगुरु खातिर, जेकर इलाज सोचला के बादे हम खाइब। ठीक बा। हमके प्रसन्नता बा कि आज वित्त नीति के कुछ महत्वपूर्ण निर्णय लिहल गईल। महाराज, हम राज पुरोहित जी के प्रवचन खातिर आमंत्रित करतानी। अवश्य महामंत्री। जैसे नाज्ञा महाराज। महाराज, आजकल फसल तैयार बा, जल्दी ही अन्न गोदाम में आ जाई। यही कारण आज का प्रवचन अन्न के महत्व पर बा, ताकि कुल श्रोतागण ये याद रखें कि ओकर कीमत अलग अलग लोगन खातिर का बा। महाराज, शास्त्र में कहल गल बा जेकरे पास अन्न धन भरपूर बा ओके ई समझे के चाही कि अन्न एगो भूखल प्राणी खातिर का बा। महाराज, संसार में अन्न जैसन जीवन उपयोगी पदार्थ कुछ हो ना बा। जीवन धारक पदार्थन में अन्न का सबसे महत्वपूर्ण स्थान बा।
अन्न ही अर्थोपार्जन का लक्ष्य बा, अन्न ही प्राणियन का प्राण बा। राजा के चाही कि ऊ प्रजा के अन्न उत्पत्ति में प्रजा का सहायता करें, अन्न फल के सबके अलभद्र सुनिश्चित करें, अन्न का मौसम से बचाव सुनिश्चित करें, अन्न का दाम हमेशा उपयुक्त करें और किसान हमेशा सुखी रहें। वाह वाह, अति उत्तम, अति उत्तम। अब तनी बुद्धि के युद्ध भी देख लिहल जाओ। जी महाराज। हाँ, तो आज के बारी प्रश्न पूछे के बाद तेनालीराम जी के, है ना? जी महाराज। पूछी, यदि आप तैयार बानी त। जी महाराज। शत्रुंजय से हमार ई प्रश्न बा कि वो का ह जेके आप दिन में कई बार उठाई ना भी और रखी ना भी। वो का ह जेके आप दिन में कई बेर उठैबो करेनी और रखेनी भी। शत्रुंजय, यदि कोनो स्पष्टीकरण चाही तो तेनालीराम जी से ले सकेलो। महाराज, हम ई पूछल चाहतनी कि का जेके हमनी के दिन में कई बारी उठा के और ई कई बारी रखनी, ओके का हम रात में भी उठावेनी और रखेनी? जी, ओके हमनी के दिन आ रात दोनों में उठा भर रख सकी न जा। और ई दिन में भी हम केवल जगले के अवस्था में करनी या सोए सोए भी करनी? जागृत अवस्था में। अगर आज्ञा दी रहुआ तो हम राउ चरण छुअल चाहतनी। हमके गर्व बा कि तेनालीराम और शत्रुंजय हमरा दरबार के शोभा बढ़ावतारन। Dimata